जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं स्मिता शर्मा। 77वां स्वतंत्रता दिवस काली देशभक्ति अउ उत्साह के संग मनाए जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नई दिल्ली म ऐतिहासिक लाल किला के प्राचीर ले ध्वजारोहण करहीं अउ राष्ट्र ला संबोधित करहीं। छत्तीसगढ़ म घलो स्वतंत्रता दिवस के मौका म जगह-जगह तिरंगा झंडा फहराए जाही। रईपुर के पुलिस परेड ग्राउंड म राखे गे मुख्य समारोह म मुख्यमंत्री भूपेश बघेल बिहनिया 9 बजे ध्वजारोहण करके परेड के सलामी लिहीं। स्वतंत्रता दिवस के पहिली संझा अपन शुभकामना संदेश म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ला अपन शुभकामना दीन हे। राज्य म आज स्वतंत्रता दौड़ के आयोजन करे गिस। रईपुर म निकाले गे तिरंगा रैली म सीआरपीएफ के जवान मन संग आम लोगन ह घलो बढ़-चढ़ के हिस्सा लीन। केंद्रीय गृह मंत्रालय ह पुलिस पदक के घोषणा कर दे हे। ए बखत स्वतंत्रता दिवस म 954 पुलिसकर्मी मन ला पुलिस पदक ले सम्मानित करे गे हे। स्वतंत्रता दिवस के एक दिन पहिली जारी करे गे ये सूची म छत्तीसगढ़ के 35 पुलिस अधिकारी अउ कर्मी मन के नांव हे। पुलिस विभाग के अधिकारी मन ला पुलिस वीरता पदक, विशिष्ट सेवा पदक अउ सराहनीय सेवा पदक ले सम्मानित करे जाही। प्रवर्तन निदेशालय, ईडी ह छत्तीसगढ़ हाईकोर्ट म याचिका दायर करके शराब घोटाला मामला के सीबीआई जांच के मांग करिन हे। याचिका म आरोप लगाए गे हावय कि छत्तीसगढ़ सरकार ह आरोपी मन ला संरक्षण देवत हे। अउ छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह आबकारी मामला म ईडी डहार ले आरोपी बनाए गे त्रिलोक सिंह ढिल्लन अउ नितेश पुरोहित ला अंतरिम जमानत दे दे हे। तो ये रिहिस अभी तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।